इसका रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय। सोना मांगे रिजल्टवा फेल तोर बतावा। प्रेजेंटेड बाय किसका फिल्म। अगे दुखबो नहीं भावा होगे नींदियो नहीं आवा होगे तोरे बतावा हो। दुखबो नहीं भावा होगे नींदियो नहीं आवा होगे तोरे बतावा हो। सोना मांगे रिजल्टवा फेल तोर बतावा हो। सोना मांगे रिजल्टवा फेल तोर बतावा हो। दुखबो नहीं भावा होगे नींदियो नहीं आवा होगे तोरे बतावा हो। दुखबो नहीं भावा होगे नींदियो नहीं आवा होगे तोरे बतावा हो। सोना मांगे रिजल्टवा फेल तोर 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 बतावा हो। अग कबने कोचिंग पढ़नी करे जावा अग फेला तोर बतावा हो रिजल्टवा। कबने कोचिंग पढ़नी करे जावा अग फेला तोर बतावा हो रिजल्टवा। कबने मास्टर पढ़ावा होगे कौची तोरा सिखावा होगे काने बोलावा हो। अरे कबने मास्टर पढ़ावा होगे कौची तोरा सिखावा होगे काने बोलावा हो। सोना मांगे रिजल्टवा फेल तोर बतावा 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 हो। इसका रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय। अगले के तू देखा वही रिजल्टवा झूठे के बोलाई काटी लेल कौना मारावा। अगे के दाना जतन से पढ़ैला कौगे सोनामा मम्मी तोरा रोबा कौ कोनामा। नीतीश से तू पढ़ाही गे साहिल से तू लड़ाही दामोदरे के कही। नीतीश से तू पढ़ाही गे साहिल से तू लड़ाही दामोदरे के कही। सोना मांगे रिजल्टवा फेल तोर बतावा हो। सोना मांगे मास्टरवा फेर तोरा बोलावा हो। इसका रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय।